यस्येति मन्त्रेण प्रागुदग्रान्दर्भालास्तेर्य ॐ धन्वनागा धन्वनादिन्दयेम धन्वना देव्रा समुदोदयेम धनधनशरोरवगावं गृणाद धन्वना सर्वा प्रतिदोदयेम कलशेष्विति मन्त्रेण सलक्षणं कलशं निक्षिप्य ॐ मा कलशे सुधावति पवित्रे परिषिच्यते उक्थैर्यज्ञेषु वर्धते देवीरिति गन्धोदकं पूरयित्वा ॐ शन्नो देवीरभिष्टायापो भवन्तु वेदये शय्योरभिस्रावन्तु नः आपो वा इत्यभिमन्त्र्या ॐ आपो वा इदं सर्वं विश्वभूतान्यापः प्राणावापः परमापो नवापो मृतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापश्चन्दापश्यापो ज्योतिर्गस्यापो यशोगस्यापः सत्यमापः सर्वा देवतापो भूर्भुवस्सुवरापो यस्यत्वेति मन्त्रेण ऊर्ध्वाग्रौ कूर्चं निक्षिप्य ॐ देवस्य द्वादशविदप्रथमेश्विनार्बाहुभ्यां भूष्णोहस्ताभ्यामाददे प्रभो यज्ञेष्विति च्युतवल्लवान् निक्षिप्य ॐ प्रभो यज्ञेषु देवयन्तो अर्चन्त्यावानवाभिपृथिवी सध्यै येषां ब्रह्माण्यसामानि विप्रा विश्वग्नयन्ति वनीनोनि शाखा फलनीरिति नारिकेलफलं विन्यस्य ॐ या फलनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणी बृहस्पति प्रसूतास्तानो मन्थन्द्वमोहसः तस्मिन् कुम्भस्थजलौ शोषयामि दाहयामि शोषयामि दाहयामि प्लावयामि सुरभे नमः ॐ ब्रह्ममाधारशक्त्यै नमः ॐ ॐ गुरुमारायणे नमः